दिन ऊंगा पसे घटी फरे। अरे। अबे घटी तो अने देखी कोनी वे। अरे, अरे। पहला री ए बूढ़ा माता जी कोई घटियों फेरता। फेरता, 4 बजे उठता। अरे। और दिन ऊंगे जतरे पूरा परिवार रो आटो पीसे तैयार करता। अबे घटियों तो ठीक है। हाँ। लेकिन चक्की माथे अरे। आटो पिसावा जाए तो घरवालो जाए के थे बैठा बैठा कोई करो, माखियों मारो हुंदी। अरे, अरे। ओ तो काम करो थे ही। जय हो। दिन ऊंगा पसे घटी फरे। फरे। ने वा भद्रा मोड़ी उठे। हाँ। पसे जापा जलडो करे, वायदो काढ़े। हाँ। कसरो निकाले। अरे। आधो घाले मजू रे हेटे। अरे। आधो घाले घटी रे हेटे। अरे। आधो सूला में। अरे। सीता जी के वण पापणी रो पाप मने परो लागे। दिन ऊंगा पसे घटी फरे। फरे। ले बुआ रो सूला में धरे। धरे। अरे वण पापण रो मने लागे पाप। पाप। जय हो। माता केकई कह रही है कि मैं नहीं मान सकूं। जय हो। क्योंकि तू लंका में गी। अरे। और रावण ने हाथे रही। रही। तो सीता जी केवे। जय हो। हो ऊभी नार धवाड़े बाल। अरे ऊभी नार धवाड़े बाल। छूटा है माता रा बाल। अरे छूटा है माता रा बाल। वण पापण रो लागे पाप। अरे वण भद्रा रो लागे पाप। ओ माँ रे। ए हांभळो रे बायो सीता पुराण। हांभळो रे बायो सीता पुराण। ए करे पाप गंगा रो स्नान। करे पाप गंगा रो स्नान। ओ माँ रे। ए हो। और जय हो। माता बहनों सुणे, लुगाई रे वास्ते सबती बड़ो मंदिर है वो है आपरो पति देव। जय हो। लुगाई रे वास्ते सबती बड़ो धर्म है, अरे, वो है पति सेवा। जय हो। लुगाई रे वास्ते सबती बड़ो उपवास है, अरे, वो है पति सेवा। खमा। आज अबार एक 10-15 वर में एक उपवास, एक व्रत बहुत हाईलाइट हुआ है, आप सुणियो वेला, करवा चौथ। वो 15-20 वरों पहला अतरो दबदबो नी तो नो। हाँ। आप देखियो वेला वो सैनणी वे नी, सोण वारी, उण में वे ने चंद्रमा देखे। हाँ। पछे पति देव रो मुंडो देखे। देखे। मूं एक वेळा मद्रास गियोड़ो, घरवाळी रो फोन आयो के आप कदी घरे आओ? मैं क्यों? अरे। के माले काले करवा चौथ है। हाँ। मैं कोई करणो? के साणनी मुंडो भाळणो थारो। अरे। अबे साणनी आडी मोड़ी न पसे केणो मुंडो भाळणो। अरे। हे मुंडे आवे जर तो माथे ओखियो काढे भाई। अरे, अरे। माता बहनों सुणे, अपरा धर्म में, हिंदू धर्म में, अरे। एक ऋषि हुआ, अत्रि ऋषि। खमा। नाम कोई? अत्रि ऋषि। अत्रि ऋषि, वणा री घरवाळी रो नाम तो सती अनसोया। जय हो। सती अनसोया। अरे। अत्रि ऋषि तो भगवान रा भगत था। खमा। वे कई दिन समाधि लगावे न भक्ति में बैठ जाता। अरे। लेकिन अत्रि ऋषि री वा पत्नी था सती अनसोया। खमा। वा आपरा पति देव री सेवा करती। अरे। उणां रा पग दबावती। अरे। वा जागता था, उणां रे भोजन री व्यवस्था करती। करती। एड़ो सत तोलियो, अरे। कि भगवान इंद्रासन हलकवा लागो। जय हो। इंद्र भगवान कह रे, मृत्यु लोक में सती कुण जागो? जागो। जो मारे सरग भगवान रो सिंहासन डोलण लागो। भगवान विष्णु ने पतो लागो। अरे। भगवान शंकर ने पतो लागो। खमा। और भगवान ब्रह्मा जी महाराज ने पतो लागो। अरे। कि मृत्यु लोक में एड़ी एक सती अनसोया है। अरे। जो पति देव री सेवा करे। करे। उणरो सत भंग नी कीधो। अरे। तो इंद्रासन रो राज वणने देणो पड़ेला। तो भगवान विष्णु, खमा। शंकर भगवान, अरे। और ब्रह्मा जी महाराज तीन ही अरे। एक साधु रो रूप बणायो। बणायो। माता बहनों सुणजो, साधु रो रूप क्यों बणायो? अरे। कि लक्ष्मी जी, जय हो। पार्वती जी, अरे। और सावंतरी। खमा। ए तीनी ब्रह्मा विष्णु महेश्वरी राणियों केवा लागी, अरे। के बा अनसोया अतरो तप करे, करे। जो यूं नी वे के वा कदी मोरे थी ऊपर परी जाए। जाए। इण वास्ते वणनो सत भंग करे ने आवो। ब्रह्मा विष्णु महेश। खमा। संत रूप बणायो। अरे। खवारे मांय झोलियों घाली। अरे। और अत्रि ऋषि जण जगह बैठा वठे आवे न अलख जगाई, अलख निरंजन, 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 निरंजन। सती अनसोया कुटिया थी बारे आई, हाथ जोड़िया। अरे। पधारो। खमा। संत देवता, संत कठा थी आवां ने? अरे। संत जिन घर जाविए, जां धर्म की सील। सील। अरे सूखा सरवर परसराम, वठे हंस नहीं बैठे तीर। तीर। खमा। जिन घर भक्ति राम री, अरे। वण घर संत मेहमान। मेहमान। और जठे भक्ति नहीं राम री, अरे। वठे जीवत धूके मसान। सती अनसोया हाथ जोड़िया। अरे। कियो बापजी मांय पधारो। पधारो। कियो सती, मोरे भोजन करणो है। अरे। के भोजन तैयार है। तैयार है। आप बिराजो। अरे। ब्रह्मा विष्णु साधु रो रूप कीधोड़ा बैठा है। बैठा। सती अनसोया फटाफट सब्जी बणाई, रोटी बणाई। बणाई। थाल में परूसी। अरे। कियो बापजी, भोजन जीमो। जीमो। के मैं यूं भोजन नहीं जीमूं। अरे। तो? तो? आप नगम रूप हो, कपड़ा उतारो। हाँ। कपड़ा खोल। अरे। और नगम रूप में मोरे होमे मोने भोजन जीमावो तो मैं भोजन जीमूं। नीतर नी जीमूं। अरे। सती अनसोया। अरे। विचार कीधो। अरे। कि मैं नगम तो कीकर हो सकूं, स्त्री हूँ। हाँ। और यदि उणने भोजन नी कराऊं नगम वे ने, अरे। तो भोजन नी जीमे तो साधु है, मने श्राप दे दे। खमा। अबे धर्म संकट आई गयो। अरे। सती अनसोया। खमा। रसोड़ा में गई। गई। और हाथ रे मांय जळ लीधो, संकल्प कीधो। खमा। कि हे भगवान, अरे। मैं मारा पति री जो सेवा कीधी है, अरे। वा सेवा तन मन थी हुई वे। हाँ। सेवा रो फळ अगर मने देणो चावो, अरे। तो तीन साधु आया है, हाँ। ए 6-6 महीनों रा टाबर वेणा चाहिए। जय हो। अतरो कहतो ही ब्रह्मा विष्णु महेश तीन तीन 6-6 महीनों रा टाबर हो गया। जय हो। माथे स्यार स्यार आंगळ, भूरी भूरी बाबरी। 6 महीनों रा टाबरिया जाणे देख लो, हावी खड़बूजो वे ज्यूं। अरे, अरे। सती अनसोया के हमें कोई टेंशन नहीं है, भले नागा वेन जीमाओ। अरे, अरे। सती अनसोया खमा। नगम हो गया। खमा। और ब्रह्मा विष्णु महेश ने आपरे हाथों थी भोजन जिमा दियो। जिमा दियो। अबे 6-6 महीना रा टाबरिया गोडियां में हुवाड़िया, सती अनसोया हिंडा देवे। अरे। अत्रि ऋषि री पल खुली। अरे। पूछियो, देवी, टाबर कणना लाया है? हाँ। के सब आपरी कृपा है। जय हो। के मैं तो 6 महीना हूँ समाधि लगायोड़ी है। अरे। के कोई संत आया। हाँ। और वे मारी परीक्षा ले री। अरे। मैं भगवान थी पुकार कीधी है, 6-6 महीनों रा टाबर हो गया। अत्रि ऋषि ध्यान लगायो। अरे। कियो सती, खमा। ए 6-6 महीना रा टाबर नहीं है। अरे। ए कोई साधारण संत नहीं है। नहीं। तो? तो? ए अण सृष्टि रा कर्ता हर्ता। अरे। ब्रह्मा विष्णु और महेश। महादेव है। जय हो। ये ताकत है पतिव्रता धर्म में। खमा। अगर कोई पति री सेवा करे तो। जय हो। कवि लिखियो। जय हो। सतियों में एक सती अनसोया, धिन पति उपदेश को। 6-6 महीनों रा बालक कर दिया ब्रह्मा विष्णु महेश को। अरे 6-6 महीनों रा बालक कर दिया ब्रह्मा विष्णु महेश को। सतियों में एक सती अनसोया, धिन पति उपदेश को। अरे 6-6 महीनों रा टाबर कर दिया ब्रह्मा विष्णु महेश को। कई दिन वे गया। अरे। बहुत दिन वे गया। अरे। हमें लक्ष्मी जी ने पार्वती जी ने होजे के खोमद कठे गया। अरे, अरे। लक्ष्मी जी पार्वती जी ने पूछियो, अरे। कियो मोरे घरवाळा तो आज 3 दिन घरे ही कोनी। अरे। तो के मों वाळा क्यों घरे, नोतियो ही ले गया भेळो भेळो। अरे, अरे। ब्रह्मा री राणी चिंता करवा लागा। खमा। कियो रे मृत्यु लोक में सती अनसोया रो सत लेवा गया था। अरे। ए तीन ही राणियां। अरे। अत्रि ऋषि रे द्वार माथे आया। अरे। और अत्रि ऋषि री घरवाली सती अनसुईया ने पूछ्यो के माँ, अरे। मोरा पति देव अठे आया? हाँ। के हाँ आया, घोड़ियां हूता, ओळखे ओळखे लो रा आपो आपो। जय हो। लक्ष्मी जी, पार्वती जी और आवे ने देखे जी तो 6-6 महीनों रा हेंगों रे एक ही अणियारा। अरे, अरे। मुंडा में दूध धायोड़ो। खमा। हाथ जोड़िया के हे सती। खमा। मैं तो सती हूँ, हाँ। लेकिन तू महासती है, क्योंकि थे आपरा पति देव री सेवा करी है। जय हो। अगर इण प्रकार की कोई पति देव री सेवा करे स्त्री, हाँ। तो वन्ने उपवास, ध्यान, माला, पूजा पाठ कुछ भी करवा री जरूरत नहीं है। उन्हें सारो पुण्य उनमें मिल जाए। जय हो। तो भाई, अरे। हो, ऊभी नार थवाड़े बाळ। अरे ऊभी नार थवाड़े बाळ। सूटा है माता रा वाल। अरे सूटा है माता रा वाल। वण पापण रो लागे पाप। वण भद्रा रो लागे पाप। रोमा आजे हे। ए हबड़ो रे भाइयों सीता पुराण। अरे हबड़ो रे भाइयों सीता पुराण। ए झड़े पाप गंगा रो हनान। अरे झड़े पाप गंगा रो स्नान। रोमा आजे। ऊभी नार धवाड़े बाळ। अरे। ओ भी एक पाप है। हाँ। ने सूटा है माता रा बाळ। दिन रा तो बराबर ओळियोड़ा राखे। हाँ। कदी सुबह सुबह मौसा माता में बाइयों ऊभी वे तो भाळजो जाणे कोई मामा जी री ओरण पड़ी वे जी। अरे, अरे। पेला री लुगाइयों देख लो, मातो बांधती। अरे। मातो गूंथावती। अरे। रखड़ी बांधती। अरे। बोर बांधती। अरे। ए हमेरी बाइयों ने केजो के माथा में रखड़ी बांध के, बोर बांध के, नाई भाई ओ एवरेडी बैटरी रो छाबो वे जी, कुण काढे माथा में? अरे, अरे। कवि लिख्यो के आटो टाटो ने घी रो घड़ो। घड़ो। आटो, अरे। टाटो, हाँ। घी रो घड़ो, घड़ो। ने सूटे लटिए नार। नार। अतरा जो होमा मळे तो पंथी पंथ नवार। अतरा होमा मळे तो मारग ही छोड़ देणो। अरे। लेकिन हमें कुण गूंथावे भाई? हाँ। और? खमा। अरे ले घड़लो पोणी ने जाय। अरे ले घड़लो पोणी ने जाय। गीत रिझालो गावे नार। गीत रिझालो गावे नार। पण पापण रो लागे पाप। पण भद्रा रो लागे है पाप। रोमा आजे। ए हबड़ो रे भाइयों सीता पुराण। हबड़ो रे भाइयों सीता पुराण। झड़े पाप गंगा रो हनान। झड़े पाप गंगा रो स्नान। रोमा आजे। जय हो। और ले घड़लो पाणी ने जाय। जाय। अबार पाणी होणी लावा रो तो सिस्टम बंद है। घर घर में नळ लागोड़ा है। अरे। पणेरा पणेरा में नळ लागोड़ा है। अरे। ने अबे देसावरों तो बेड रे माथे नळ लागोड़ो। तर लागे मूडो ऊंचो करतो ही नळी मूडा में घाली, खोसियो के बा पाणी पीधो। जय हो। पेला री टेम में माता बहनों पाणी लेवा ने जाती, माथा माथे घड़ो, हाथ में अंगूठी वे, वीटी वे, हाँ। और घड़ा रे माथे घाई लिए ने पछे रिझालो गीत गावे, आप कदी हुणियो भी वेला। हाँ। याद पिया की आने लगी, ये भीगी भीगी रातों। धर्म रो मार्ग वे नी, पाणी लेवा नी जाए कोई, कदी कीड़ियों ने सुगो देवा जाओ, कबूतरों ने सुगो देवा जाओ, अरे। सब्जी लेवा जाओ, वो जो धर्म रो रस्तो है, अरे। उन समय हमेशा भगवान रो सुमरण करणो चाहिए। जय हो। और जय। ए ले सरवी ने धोवा जाए। ले सरवी ने धोवा जाए। ठोकर देने गऊ खाए। ठोकर देने गऊ खाए। सभी लोग दोनों हाथ उठाकर बोले राजा रामचंद्र भगवान की जय हो। बोलो श्री विष्णु भगवान की जय हो।